भांटा 20 रुपए किलो। 20, 20। आधा किलो 20। बरबट्टी चुचुटिया 10 रुपया पाव, परवल हे 10 रुपया पाव। मुनगा आधा किलो 30, एक पाव 20। ये आधा किलो। हाँ, हाँ, हाँ। हाँ। का का हे? आधा किलो। कतना का देवे ला? लागा इति खड़ो का जन सियान हंसते हैं यार। अउ कुछ? चुचुटिया ताजे 10 रुपया पाव। भाभी। जय जोहार संगवारी हो, आज के हमर नया ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हे। तो संगवारी हो, अभी हमन पहुंच गए हन बाजार, अउ पहली बार हे जे हमें फर्स्ट कोनो आए बाजार। ज्यादा खाली हे अभी बाजार ह, वो आ हो। कारण? काबर कि घर में काम करइया हवे, तेकर वजह से। और दूसरी बात कि अभी संगवारी हो, मौसम इतना ज्यादा खराब रहिस हे। आज शनिवार हे, आप मन कमेंट करके बताओ, आप मन के तरफ पानी गिरे त नहीं। शनिवार को दरपे हे पानी ह, अउ इति धमधा डहन बादर गिस, अभी एकदम गिस हे। गरजत घलो हाँ, गरजिस हे, आंधी तूफान लगत आ रहिस कि एकदम गिरित जही, एकदम ज्यादा पानी गिरित जही तइसे। हमन डर्रा गे रहेन, मौसम खराब होही, बाजार हमरो खराब हो जही, इसे कहिके भांटा मगर ये ह नियम हे कि बहुत कम हमर गांव पानी गिरत अभी ये साल। हाँ, हवा तूफान ज्यादा रही। ज्यादा आवत हे। तो अभी 4 बजे बर 20 मिनट बाकी हे अउ बाजार लगाए के हमन स्टार्ट कर दे रहेन। आलू से स्वागत करत हन सबसे पहली। अउ आलू ना थोड़ा से आलू के बाद भांटा डालना हे। भांटा भांटा वो कोना में ओला ला, घर एक भांटा हे। तो संगवारी हो, आलू थोड़ा अच्छा निकले। ये देख सकत हो आप मन ला कैसे दिखत हे, लाल आलू लाथन। तो बाकी के वीडियो ना अभी लंबा नहीं करन, काहे कि आलू के बाद भांटा डालबो, सब सब्जी मन ला लगा लेबो ना, तो आप मन ला सब समझ आही कि का का सब्जी ला हन तेन ह। ये दे, बहुत अकन हे भाई, वो बाजार अभी लगे नहीं हे, लगही, लगे के चालू होवत। तो बने रहो हमर साथ में आप मन। संगवारी हो, अभी 4 बज के 14 मिनट हो गए हे, सब्जी लगावत हन अउ थोड़ा से ना हमर जगह लंबा हो गए। टमाटर के बाद जेन दिखत ना, ये एक्स्ट्रा जगह जेमे वो फट्टी बिछाए ना, वो अभी सब्जी ये दे गोभी लगावत। तो सब्जी बहुत सारा हे अउ अच्छा अच्छा हे। गोभी हे ताज़ा वाला, जेला 30 रुपये किलो बेचबो, मुनगा 15 रुपये पाव बेचबो, काबर कि मुनगा बाजार भर में काखरो पास नहीं हे, मोर पास हे। अउ ये संगवारी दो, मतलब दोनों मिलके लाए हैं। ठीक हे, तो मुनगा हे, ओखर बाद टमाटर हे 50 के 2 किलो बेच के, ये जेन नान नान हे तेला मेंटेन करबो, मतलब 20 रुपये 25 रुपये किलो टमाटर बिकही। परवल 10 रुपये पाव हे, चुचुटिया लाए हन एक नंबर वाला, देख सकत हो, वो 10 रुपये पाव हे। बरबट्टी लगभग 31 रुपये किलो में लाए हूँ मैं, तो 40 से बिकही, एखर ले ज़्यादा तो नहीं बिक सके, काबर गांव बाजार हे। अउ बाकी आप मन भेलई दुरुग में जाहू त 15 रुपये पाव बिकही, काबर मंडी में 40 रुपये किलो तक बिकत। करेला भी कोशिश करबो 15 रुपये पाव बेचे, काबर कि 30 रुपये किलो में लाए हन, आधा किलो 25। भांटा घर के 15 का आधा किलो कोशिश करबो, फिर बाद में नहीं बिकही त 20 रुपये किलो कर देबो भांटा ल भाई। आलू 20 रुपये किलो, बाकी अदरक धनिया मन ला भी लगाए नहीं हन। हाँ। तो अभी संगवारी हो, हमर मन के पहला ग्राहक आ गे हे। एक झन आए रहिस भाई, बोहनी वगैरह तो हो गे, बरबट्टी वगैरह, मतलब 55 रुपये के बोहनी करेन, ओखर बाद एमन ह दूसरा ग्राहक हे। अउ ये मन हमर फेवरेट ग्राहक हे, नोनी मन ह, हमेशा वीडियो में देखत हो ये मन ला। तो आज थोड़ा से सब्जी अच्छा खासा लाए हन। अब का होथे एखर बारे में ना संगवारी हो, आप मन ला लास्ट में बताबो। कोहड़ा हे, कोहड़ा हे, मुनगा हे, गोभी हे, अरे बाबा रे, हद हे, हद हे, हद हे, हद हे। तो का होथे, कैसे होथे, आप मन पूरा वीडियो ल देखो। सब्जी हो, ऐसे मिस्टेक नहीं होही। नहीं होय। वो अच्छा। बाजार किथन नहीं फंस गए हन, सब्जी में से गई के। हो तो टमाटर 2 किलो। टमाटर ह सब बड़े बड़े छांटत हे अउ थोड़ा से हमर टमाटर, आलू नोनी 20 रुपये किलो, मिठाए गारंटी आलू, लाल वाला। चल बैठा हूँ मैं, इति बैठबे। हाँ चल बता। हाँ। एक बेर वो बताए लगे, भुला गयो। 3 पाव करेला 40, ओकर बाद 1 पाव चुचुटिया 50, अउ 60, 110, हैं? 110 अउ 20 हो गए, 130। दोनों 10-10 रुपया पाव। 2 किलो ना। का गैस गा? आलू 20। आओ। आलू 20। 10 रुपया पाव। पाव, 10 रुपया। देवा, 20। 20, 20, 20 रुपया पाव। हाँ, 1 मिनट। 20 रुपया किलो, 20। 1 किलो दो। हाँ, हाँ। इति आ जान धर के। ए भूरी देना, मिर्चा 10 के देना, 130 ग्राम। कौन ला दे? कौन मांगे? कोहड़ा बस। 20, 20। देवत, देवत, देवत। मिर्चा, अउ का देव? अउ का देना है? भांटा ये 20 रुपया है, वो 30 रुपया है। एला करेला कतना कर दे? 20 के पाव। हाँ। आधा किलो में 30, 20, 20, 40। हाँ, ले। टमाटर 20, 20, 20। आओ। 10 रुपया पाव। का का है? एक पाव मिर्चा अउ 20 के धनिया हो गए अउ 40 होता। 1 किलो लिए कि 20 बताए हो कहा था? का दो? हैं? हाँ। भटई 20 रुपए किलो, 10 के आधा। का का दे तोला? अदरक? धनिया तो नहीं है, सिरा गे हे। मिर्चा है। आई हाँ यार। धनिया ही है। हाँ, 30, 40। 1 किलो धनिया। 50, चल बता, टमाटर का? 70 और 5। 10, 10 के 30, 20, 50। ठीक है। करेला 15 रुपया पाव। आओ। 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 ए, अउ का 1 किलो टमाटर, आधा किलो ये, 40, 50, 60, 70, 75। चल बता का का है? आलू 1 किलो 20, 20, 30, 40। टमाटर 2 किलो 50, बिना छांटे 20। अउ 90 के बाद ये भांटा ले हस का? 100। टमाटर बढ़िया है, छोटे छोटे है, ज्यादा दिन चलही। 120 हो गए। चिल्हर सबो कांटा। भांटा 20 रुपए किलो। 20, 20। आधा किलो 20। बरबट्टी चुचुटिया 10 रुपया पाव, परवल है 10 रुपया पाव। मुनगा आधा किलो 30, एक पाव 20। ये आधा किलो। हाँ, हाँ, हाँ। हाँ। का का है? आधा किलो। कतना का देवे ना? लागा इति खड़ो का जन सियान हंसते हैं यार। अउ कुछ? छोटे मोटे, छोटे मोटे देखा भाभी। 1 किलो का। अभी संगवारी हो 6 बज के 20 मिनट हो हे, अउ हमर जेन सब्जी वगैरह के बात करन, मुनगा ह अच्छा खासा निकल के 2 किलो के आसपास बचे हे। हैं? मोर में 6 बज के 20 मिनट हो गए जी। मोर समय खराब है, सही बात है। टमाटर ला रहे हैं, टमाटर इतना खराब है, का बताना आप मन ला, पूरा देख सकते हो, लूज है टमाटर ह। टमाटर ह 350 रुपये करेट में लाए हन अउ 15 रुपये किलो बेचत हन टमाटर ला। लास्ट में भाई, शुरुआत में 50 के दू बेचेन, फिर 20 बेचेन, अब 15 रुपये किलो बेचत हन। छांट न हो, छांट डरही सबो ला। अउ गंवार बहुत सारा लाए रहेन, डर्रावत रहेन, नहीं बिकही कहिके, बिक गे। अउ ये ना, मोर बड़े बाबू धमधा जाथे सुबह गंवई बेचे बर, त वो चेताए मोला चुचुट। ए नोनी, टमाटर ये 15 रुपये किलो, ओ वाला 50 के 2 किलो। एमे छांट ले निकल जाही 15 रुपया किलो, नहीं तो ओमे वो 50 के दू दे दे बढ़िया। तैं ए भूरी, ओ मेर बैठ। तो मैं का कहत हूँ संगवारी, वो बरबट्टी अउ चुचुटिया के नहीं है टेंशन, वो लेके जाही। छांट के देना तैं फटाफट। अउ घर के भांटा ए जेन ह 20 रुपया किलो में नहीं बेचे हो, मैं घर में खिसियात रहे, एक कन भांटा तोड़े हो कि 10 रुपया किलो लगाहूँ। हाँ, घर के भांटा है, कोनो लेके जा 10 रुपया किलो, छांट ले पर्री। ए भूरी, पर्री दे। ए भैया, भांटा 10 रुपया किलो घर के, घर के भांटा 10 रुपया किलो। अउ जीजा तक टमाटर ला हे ना, ओखरो टमाटर मजेदार नहीं है, पूरा ए दे। हाँ, खतम है ना वो। मोरो उही ल बता दो जीजा, मोरो बहुत खतम है। नहीं, नहीं, जीजा कहा तोर टमाटर अच्छा है कि के, हमन कहत हन जीजा के टमाटर बड़े बड़े, ये अच्छा है कि के, मगर काकरो करेट में चार करेट ह बने बेचा है, हाँ। करेट ह खराब। हाँ, बस सेम है। जीजा कहिस हे पाँच करेट में चार करेट सही है, एक करेट पूरा लूज हो गए, तो बात सही है। लेग ना भाई, भांटा 10 रुपया किलो का। कहाँ है का वीडियो नहीं बनाए, मोर सामान उतारन लगे हे ते मन। ये लइका मन ह हमर सामान ला उतारन लगे। ठंडा पानी का जी, फ्रिज वाला। अउ वीडियो नहीं बनाए कहात रहिसे। अउ संगवारी हो, एक बार मिल लेथन, नया कोचिया है ना, ओखर पापा, नया कोचिया के पापा से मिलाथन आप मन ला। नया कोचिया के ना स्वास्थ्य खराब है, एक्सीडेंट हो गए ना, तो ओखर पैर वगैरह लग गए, तो अभी ओखर पापा आथे। ये दे। नहीं, भांटा त भैया पाँच, वो हमरो त नहीं बिकेगा, भांटा काखरो नहीं बिकत हे। ये बात सही संगवारी हो, दे घर के भांटा ला हे, इखरो नहीं बिके, वो हमरो नहीं बिके। ए हिमांचल, खेदबे ओला गाय ला। कैसे रहिस बाजार का? का रही भाई, ये दे, टमाटर सबो छटा गए हे। नहीं है हालत, हैं? अभी तो 15 रुपये बेचत हन। इसमें हमू बेचत हन। का करबे, नहीं है ले भैया, खा। 30 रुपये में बेचे हैं और हाँ, हाँ। 50 के 4 किलो दे हैं। नहीं दे उसने सिरवा। तो चलथन अभी ठीहा में, का एक्का दुक्का ग्राहक आत ना तो भूरी संभाल नहीं सकी, कोन ला कैसे देना है अभी लास्ट समय में, ओला पता नहीं है। सस्ता करके बेचे के जैसे भी। तो संगवारी हो, एक हमर सब्सक्राइबर आया है, नन्ना सब्सक्राइबर। हाँ, साल में एक बार आथे, एक बेर अउ आए रहिस, एक साल हो गए एकर वीडियो बनाए रहेन। का नाम है तोर? रितेश मंडावी। ठीक, ठीक। हाँ भैया, धन्यवाद। हो गए, हो गए। तो अभी कहाँ रहिथे? कहाँ रहिथव अभी? दुर्ग में। दुर्ग में रहिथे संगवारी हो, हमरे गांव के हरे, एकर पापा ह टीचर हे, तो वही शायद पढ़ाथे वगैरह। हाँ, मम्मी टीचर हे, मम्मी पापा तो कभी कभी आथे मन, वीडियो देखथे हमर। बहुत बहुत धन्यवाद। अउ कुछ बोलना है? आ तो, अउ कुछ बोलना है? मैं इसी गांव में रहता हूँ, शाहपुर में रहता हूँ करके बताओ ना। दुर्ग में रहते हैं, दुर्ग से आए हैं सब्सक्राइबर, ठीक, दोनों भाई हैं। पढ़ाई कौन क्लास में पढ़ते हो? ठीक, फोर्थ, तुम? टू। केजी 2, ठीक है, लिमेश के संगवारी है, लिमेश और सिद्धू के। हाँ। अभी 7 बजे बर 15 मिनट बाकी है, इतना पानी आवत इति ले, बिजली मारत हे, कड़कत हे, बादर गरजत हे बादल ह। हाँ जीजा, बोरा देवत जीजा ह, अउ एकदम जल्दी जल्दी समेटना है वीडियो ल, बाद में लास्ट करबो संगवारी हो, अभी बहुत कुछ है बताए के। अउ इति बर मौसम पूरा खराब है, दिखत ते नहीं दिखत हे भाई दे। तो मैं का कहत रहे हूँ, कोचिया मन ना बहुत कम घाटा खाथे, ऐसे कि कुछ बताने वाला रहे हूँ एकर बारे में, थोड़ा से बाद में बताबो जल्दी जल्दी। अरे बाप रे, मोला इतना डर लगथे, इसने बिजली मारथे ना, कड़कथे ना। एक बेर अउ देखाहूँ आप मन ला बिजली मारत, काबर कि मौसम बहुत खराब होने वाला है, जल्दी मार बिजली। अरे यार, कैमरा चालू करबे त बिजली नहीं, हाँ ठीक। संगवारी हो, बिहनिया बेरा के राम राम। अउ अभी बारी जाए के तैयारी चलत हे, भांटा ल निंदाई काम करना है तेकर वजह से। अउ रात में कल तो आप मन देखे हो कि मौसम बहुत खराब हो गे रिहिस ना, पानी तो ऐसे ज़्यादा नहीं गिरिस हे, इसने दरपे कस गिरिस हे, मगर मौसम खराब हो गे रिहिस, बिजली मारत रिहिस, त डर लग गे रिहिस, तेकर वजह से वीडियो नहीं बनाए रहेन। अउ जल्दी जल्दी उठा हन सब्जी मन ला। अउ दाऊ बताही एकर हाल चाल का हे तेला, कि सब्जी कंडीशन मन ला बताहूँ कि केहे रिहिस लास्ट में तेला। चल बता दाऊ, घूम फिर के तोरे डाहन आहूँ। लेना जल्दी बता ना, लेट होवत हे। बहुत सारा सब्जी लाहन त ला का होही? बहुत सारा सब्जी लाए रहेन, सब्बो बिक गे। हमर पास 4 किलो बरबट्टी अउ अउ चुचुटिया। 3 किलो चुचुटिया बचे हे। आलू तो, आलू नहीं कहूँ भाई, काबर कि आलू हफ्ता भर वाला हे। हाँ, तो सब बिक गे, अच्छा अच्छा बिकिस हे, अच्छा रहिस हमर बाजार, सुपर डुपर हिट। 4 किलो बरबट्टी, 3 किलो चुचुटिया बचे हे, एती तेती में सिरा जाही। 1 किलो बरबट्टी ले दे रांधत हन, अउ जैसे तैसे कोई कोई लेवा ला आही ना, वहाँ खतम हो जाही। बाजार अच्छा रहिस हे। मगर एकदम जब चुचुटिया अउ बरबट्टी रुलदेन ना संगवारी हो, तो डर लगत रहिस कि खराब हो गई। हाँ, बिकही कि नहीं बिकही ते टेंशन रहिस हे। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल कम मार्जिन में बेचे हँव। 31 रुपए किलो चुचुटिया ला मैं, हाँ। बरबट्टी हे। हाँ, ये बरबट्टी ला 31 रुपए ला 40 बेचे हँव। 1 किलो मोला 8 रुपए तक नहीं मिले हो, झुकाव बहुत ज्यादा। काबर झुकाव जाथे। हाँ, जेन भी हे, 100 रुपए मिल गए एक पकेट में ना, ओतका मानता मैं। अउ अभी दो तीन बाजार ले सबसे ज्यादा सब्जी रहिस ना, अलग से अउ वैरायटी अच्छा रहिस हे, बिल्कुल ताजा ताजा। ऐसे कोई अगर नजर पड़ जातिस ना, आतिस जरूर, ऐसे रहिस देखे में। काबर कि परवल ताजा ताजा, भांटा ताजा, बरबट्टी कलर में एक नंबर रहिस ना। कलर एक नंबर रहिस हे एकदम, अउ मोटा नहीं रहिस, पतला पतला। हाँ, अउ गांव भर में काकरो पास मुनगा नहीं रहिस हे, ओकर बाद टमाटर, ऐसे तैसे जे रहिस हे, सब्जी अच्छा लाथन, भले महंगा बेचथन, ऐसे सिस्टम हे। तो ठीक हे संगवारी हो, आज के हमर, लंबा हो जाही, हाँ। ज्यादा गोठियाबो त। आज के हमर वीडियो कैसे लगिस तेला आप मन कमेंट करके बताहू, अउ वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो लाइक करहू, चैनल ला सब्सक्राइब करहू। फिर मिलबो आप मन ला नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।